राम राम बेबे, सारी छोटी बड्डी भाणां नै अर काकी ताइयां नै अर बहू बेटियां नै अर जीजी, खासकर म्हारी आजकल की ताती नै या कहाणी सुणाऊंगी एक बहुत बढ़िया। तो जीजी, माँ देखो, माँ संस्कार भी बहुत बढ़िया दे दी सै बेटी नै, अर एक आधी माँ संस्कार घटिया भी दे दी सै। अर घटिया दे सै, वह बेटी बिगड़े सै। लेकिन आज एक कहाणी सुणाऊंगी बहुत बढ़िया, एक माँ का संस्कार सै बहुत बढ़िया बेटी खातर। जीजी, छोरी ब्याह दी, ब्याह दी अर अपणा ससुराल चली गई, बहुत बढ़िया परिवार। अर आदमी भी खूब बढ़िया। पर जीजी, वा न्यू कह्या करै ना, बदी करै ना, न्यू कह्या करै, भूखे घर की धापे घर में चली जा ना, वा उपद्र करया करै, के ना देखेड़ो जो। तो उन तो जीजी कोई दिन तो सुथरी ढाळ रही, रही तो जीजी उसनै तो कुणबा साथ भी खुंड बजाणा शुरू कर दिया। अर जीजी आदमी साथ भी, आदमी साथ तो कती बणा के ना राखै। अर आदमी बेचारो बहुत शरीफ। अर शरीफ कितना दिन चालैगो जीजी? वो न्यू कह्या करै, कती ये शर्म बाजण लागेगी तो बोलैगो। जीजी आपसरी में उनकी मार पिटाई होण लागी, रोज लड़ाई झगड़ो करै। तो आज जीजी रूस की चली गई अपणा घर नै। रूस की चली गई तो माँ बोली, बेटी, तू क्यों आई? राजी खुशी सब कुछ? न्यू बोली, ना माँ, मैं तो कती भी, मन्नै तो वो कती देख्यो भी अच्छो नहीं लाग्या। अर मेरो तो इब इसो जी करै सै, जाणे उसनै जहर दे के मैं मार द्यूं। बोली, ए बेटी, इसो काम, इसा संस्कार मन्नै तो नहीं दिया था। अर तू किसकी सीख में आ री सै? बोली, सीख में कोनी, मन्नै तो वो कती खड़्यो भी अच्छो ना लाग्या अर ना म्हारी बणै। अर मैं तो उसनै मारूंगी। तो बोली, बेटी, सुण ले मेरी बात, न्यू तो मारिए मत ना। आ क्यों, पहली ए थारा घर में रोळा हो रह्या सै। मारेगी, जहर दे के मारेगी, तेरे पर शक जागो, सारी जिंदगी जेल में सड़ेगी। तेरा बाप की पगड़ी धरती में पड़ेगी अर म्हारा संस्कारां पर दाग लागेगा। तो बोली, तू बता दे क्या मैं? न्यू बोली, मैं बताऊंगी तन्नै जतन तो, तन्नै मैं द्यूंगी जहर की पुड़िया। अर तू दे दिए ऊं बटेऊ नै। अर जब न्यू देगी ना जाती, तो अर मर गयो तो शक हो जागो। क्यों तेरे पर हो जाओ, थारी बणै कोनी आपसरी में। तो बोली, के करूं? बोली, या तन्नै पुड़िया द्यूं सूं जहर की, अर उसका साथ खूब तो राजी राजी रहिए। अर खूब बढ़िया बढ़िया रोज नित नई रोटी बणा बणा दिए, कदे चूरमा, कदे हलवा, कदे क्या मैं। जो मांगेगा वो जो है, अर उसमें एक चूंटी तू गेर दिए। तो वा 5-6 महीना में जाके असर करेगो, वो जहर न्यू ना मरे वो। स्लो पॉइजन हो जाएगा। हाँ, वो सहज सहज असर करेगो ना, जब मरेगो। बोली, ठीक सै तो माँ। वा जीजी, वा तो आगी, वा तो के करै, कुणबा साथ भी राजी राजी रहवै। अर जीजी उसनै भी रोज राजी राजी बोलै, अर बढ़िया बढ़िया उसनै बणा बणा दे खाणा, अर उस पर एक चूंटी गेर दे, तो वो के जहर थोड़ी ही थो। ना, वो तो सबक था। तो जी, वा तो देण लागी, उन तो 4-5 महीना हो गया। अर घर में सुख शांति होगी, दम राजी राजी, वो भी राजी बोलै। क्यों राजी, वो तो पहली भी राजी बोलै थो, इब न्यू कह्या करै उघाड़ी आ जा। हाँ। जब वो के करे बेचारो। तो जीजी उनकी तो आपसरी में बणन लागी, अर कुणबो राजी राजी रहण लाग्यो। 4-5 महीना हो गया, अब आधी पुड़िया तो दे दी, आधी रह री। चली गई घर नै, बोली, हाँ बेटी, के बात? बोली, हाँ ए माँ, मन्नै तो वो आधो जहर तो दे दियो, अर वो तो को मरियो न, अर मरे के माँ, मन्नै तो बहुत मोटी गलती कर राखी सै जहर दे की। हाँ। अर यो असर करेगो अर कदे मर जा, मन्नै तो, मेरे तै तो इतनो प्यार करै सै, इतनो राजी बोलै सै, अक बहुत राजी बोलै सै, अर सारो कुणबो राजी राजी बोलै सै। तो बोली, अच्छो, कोनी असर कर्यो? तो बोली, बेटी, और दे दे। बोली, ना माँ, इब मैं जहर ना दूं। इब तो मैं मारणो नहीं चाहूँ उसनै। तो बोली, ए मेरी लाडो बेटी, उसमें जहर ना थो, वो तो हाजमोला को चूर्ण थो। हैं? अर जहर तो बेटी तेरी जबान में, तेरे भीतर ए भर्यो थो जहर तो। हाँ, बोल तेरा भी हाँ, बटेऊ में जहर ना थो, जहर तो तेरे में थो। वो जहर तेरो लिकड़ गयो। अर तो वो बेटी मन्नै जहर ना दियो, वो तो हाजमोला को चूर्ण दियो थो बटेऊ ताईं। अर मेरी बेटी अपणा घर नै बसा ले, सुणी, our new कह्या करै ना, अक म्हारै भी तू दाग लगावैगी, अर आच्छी संस्कारी बेटी की या ए पहचान हो सै। तो बोली, ए माँ, तो इब बता मैं के करूँ? बोली, करणू के सै? तेरा मन, हाँ, अपणा जहर नै काढ़ अर अपणो घर बसा। हाँ, तो जीजी। माँ के धोरै आके बैठे, माँ नै नहीं जाण, तेरे धोरै बैठेगी। हाँ, तेरे धोरै। ना मार की। बेटी तो इसी, और एक बेटी की आज की बात बताऊं सच्ची। हाँ। आए, अपणा 2-3 साल हो गए थे आए, उसकी माँ मर गई थी। हाँ। और बेबे आज वा आगी। हाँ। इब आगी तो उसने घंटी बजाई और भाभी ने कवाड़ खोले। हाँ। तो खोलते हैं देख के और न्यू दंग सी रहगी। हाँ। और तो बोली के, वा बोली के, "भाभी नमस्ते।" हाँ। न्यू बोली के, "नमस्ते।" हाँ। पर तू न्यू क्यूकर आई? हाँ। तू इतने तो साल हो गए। हाँ। और कत आदमी फोन फान करके चाल्या कर, आजकल तो सब है भाई। हाँ। ना तू फोन करके चाली, ना तन को बेरा दिया। और अचानक आगी। तू अचानक आगी। न्यू बोली, "ए भाभी, मैं तो ना आड़े काम आ रही थी। और मेरे तो याद आगी घर की। और मन्नै तो न्यू सोची कि कई दिन हो गए, चाल फेट आऊं।" फेट आ, जी कर जा। और तब बोली कि तेरा तो इसा तो बैग कोन्या, तू आड़े सी आ रही थी। हाँ। तू तो बैग में कई जोड़ी लत्ते ले रही सै। हाँ। तू तो जणू डटण आ रही सै। हाँ। तो वा बोली, "अके भाभी, मन्नै तो न्यू करी थी, अक हफ्ता क डट भी आऊंगी।" हाँ। तबे न्यू कहते हैं, वो कहते इसा चरमराट होया, अपने आदमी धोरै फोन मिलाया। हाँ। बोली, "अक देखे के करो हो, कित सो?" हाँ। बोल्या, "के बात हुई?" बोल्या, "तेरी बेबे आ रही है।" हाँ। बोल्या, "अच्छा।" बोली क हाँ, और बोल्या, "इतने दिन में वा के करण आगी?" हाँ। न्यू बोली क और ती जानती ना दिखे हैं। इब हमने तो कोथली देई कोन्या। हाँ। और तै या याद दिवाण आई सै, डट कन और कोथली भी कोथली ले जाएगी। हाँ। और तै बोल्या क अच्छा, बोल्या, "मेरे तै नहीं, मैं तन्नै बता दूं, इतनी भुंडी गर्मी पड़े सै। हाँ। और मेरे तै इसकी रोटी बने नहीं होगी। हाँ। मेरे तै काम ना हो।" हाँ। बोल्या, "रे, के हो गया इसकी, के हम स्पेशल रोटी बनाई?" हाँ, इतना दिन में आई सै, इतना साल में आई सै, फिर के न्यारी रोटी के न्यारी रोटी चूल्हा चढ़ेगा इसका? हाँ। बोली कि ना, इतनी भुंडी गर्मी सै, हाँ। और मन्नै तो स्वभाव ए कोन्या। हाँ। अक मैं तो रसोई में खड़ी रहूंगी, हाँ। और इन चट्ठे भावेंगे। हाँ। तब बेबे, उसने वे बीर मर्द बतलाते सुन लिए। हाँ। और तो सुन लिए, तो उसने सोची कि ना, आ तो गई तू, पर डटण का तो आड़ै काम कोन्या। कोन्या, हाँ। और तो जीजी, वा तो उल्टा ए अपना बैग ठा के, हाँ। और बेबे चाल पड़ी। चाल पड़ी तो वा बोली, अक, हाँ, उसका आगे राजी बोले बे, इसी दो मुंही लुगाई। हाँ, दो मुंही सै जीजी। हाँ। आजकल घणी सै। बोल्या, "अरे नणंद, इब तो तू आई थी, उल्टी ए क्यों चाल पड़ी?" हाँ। और तनी बोली, "दे छोरी में बेबे इतना फर्क हो है।" हाँ। न्यू सोची इनके घर में भी कदे हाँ, क्यों कलेश करवायो, हाँ। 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 न्यू बोली के भाभी, मेरा तो घर तै फोन आ गया। हाँ। और मन्नै तो जरूरी जाणा शहर में, तो जाऊंगी। हाँ। और तै न्यू बोली के आ रही, जब हमने तो देखे ना तो कोई सूट साट ले रख्या। हाँ। और ना कुछ ले, कदे फेर आवेगी जब ले जाइए। हाँ। ले बे इसी माड़ी ना रुपया का बेबे, सब कमावा। हाँ, सब कमावा सै। और सूट तो कोई ले आवे भी कोई नहीं, रुपया दे दे भाई, अपना आप ले ले। हाँ। हाँ। और तबे कति साची बात सै, आए छोरी का हक तो इसे लेकर ना बढ़ गया। हाँ। हाँ, और वा काल आली कहानी की बात सै। हाँ। कहानी के वो तू कहवे थी। हाँ, वो न्यू कहवे था ना, अच्छा, बुआ तो जीजी, ना। बाण बेटी तो अक लाखां की। बुआ तो हक दे के भी चुगलखोर। हाँ। और बेबे मामा अरे कति एक इंच ना छोड़े। और वह भी चंदा मामा। और वह भी चंदा मामा। हाँ। और वे उनकी सौ बड़ाई करे और झूठ बोले। झूठ बोले। मेरा यो सामान ले आए, मेरा यो सामान ले आए। ये काम करने तो नहीं चाहिए। हाँ। पर बेबे, वा छोरी तो इसी स्याणी बेचारी चली गई। और बेबे और बेचारी आज जी, बाण बेटी ने कुछ नहीं चाहिए। बाण बेटी न्यू सोचेगी, मैं पीहर का रूख देख लूं ना, तो भी न्यू सोचूं, पैदा ना हुई। सब के मैं मिल जा। हैं, तो वा के पैदा नहीं। हक भी हो सै, पीहर का लोभ भी हो, सब ना हो सै जीजी। और ओणू भी चाहिए जीजी, उनके जन्म ना ले राख्यो। हाँ। जीजी, या कहानी थी, देखियो।